पिछला क्लास में हमने के भोजपुरी काव्य के विकास यात्रा पढ़त रही जा। नेट के गड़बड़ी के चलते कुछ व्यवधान आवत रहे। हमरा लागत है कि सिद्धांत साहित्य के बाद हम गाथा साहित्य में पेश क गई रही। गाथा साहित्य में 2-3 गो गाथा का चर्चा हम कैले रही, जौना में सोरठी ब्रजभार आ शोभा नायिका बंजारा। पता ना वो टेप में आई रहे कि ना, याद नहीं है। तो हम ये कहत रही कि सिद्धानाथ काल के बाद एगो जौन समय मिलता, फिर कबीर दास के बीच एगो मध्य में समय मिलता, उनमें भोजपुरी के बहुत बड़ा बड़ा गाथा काव्य जौना के भोजपुरी के महाकाव्य कहल जा सकता। हमरा तो लागत है कि गाथा काव्यन के अभी सही मूल्यांकन ना भइल। दुर्भाग्य बा हमनी के भोजपुरी साहित्य के कि विशालकाय ग्रंथ जौन रहलन स ओहनी के स्वरूप खंडित समाप्त हो गई। 800-900 वर्ष तक लोगन के बीच ही चलल, गाथा के रूप में गवैया लोगन के कंठ से गवात रहल। एक रूप बदलत गईल, संक्षेप होखत गईल, आवत आवत बिल्कुल अब समाप्ति के कगार पर बा उहो रूप। एगो बहुत बड़ हम धन्यवाद देव एथी के। अब हमनी के लोक गाथा पढ़े के घड़ी विस्तार से बताएब, लेकिन थोड़ा सा हम बता देते नहीं कि बहुत हम धन्यवाद देव। हमरे गांव के बगल में, ठीक हमारे गांव से 3 किलोमीटर दक्षिण एगो गांव बा नचाप, वो जाके एगो रहनी घनश्याम दास जी। तो वहां के पूरा जितना गाथा वर्णन से लगभग 1/3 से अधिक कथन के वहां के फिर से रचना कैनी अपना भाषा में। माने भाव उहे रहल, कथा उहे रहल, कथा उहे रहल गाथा के, लेकिन नया ढंग से फिर पुनर्सृजन यहाँ के कैनी, जौन के रूप आजकल हमने के बीच कहीं कहीं लौक जाला, दिखाई दे देवेला। तो जी होके बहुत बड़े गो भोजपुरी के निर्माण काल रहे। हमारा लागत है कि भोजपुरी साहित्य के इतिहासकार लोग अभी ओकर ठीक से मूल्यांकन ना कैल, ओकर कारण पता ना काहे होखे के चाहे। हमारा नजर में बहुत बड़ा धरोहर बड़ुए। में भोजपुरी के एगो विशुद्ध भोजपुरी जौन कहाला, फेटुआ ना, विशुद्ध भोजपुरी के तो जौना में हम कुछ सुनौले रही रुआ लोग के कि पहिलका जौन काव्य गाथा काव्य रहे सोरठी ब्रजभार। सोरठी और ब्रजभार नायक नायिका बा, ओकर प्रेम कहानी रहे। वो बिल्कुल गायन शैली में रहे। एक किया हो मोरे रामा ब्रजभार बीरा उठावेल रे की, ए तरीक करके एक किया हो मेरा बीरा उठा के चलले गुजरात अनुरे की, ऐसे करके वो बहुत लंबा लंबा ओकर गायन चलत रहे। ओकरा बाद एगो शोभा नायिका बंजारा, शोभा नाम के एगो बंजारा नायिका, वो बनिया जात के वो व्यापारी रहले। शादी भइला के बाद वो जाए लगले गौरा गुजरात व्यापार करे। उनका पत्नी के भी गौना ना भई रहे, पता चलल तो जाके उन रास्ता में भेष के तैयार कैलस, जाके वो गौना करौले, एक रात साथे गुजरले, फिर चल गई। तो वो एक गीत के लेके फिर अलन, तो 12 बरस के लड़का सियान हो गए रहे, और सास लांछित लगा के कि हमार बेटा बाहर बा, कहाँ से पैदा हो गई, घर से निकाल देले रही। वो एगो लंबा कहानी चलता। लेकिन ओकरो के यही तरी रामा रामा कह के रामा जहाँ लागल रहे लवंगी यारे ना, रामा जहाँ सुतल रहली जसुमती यारे ना, रामा बीचे मारे घींची चटकना वारे ना, रामा जेकर कंता जाले विदेश वारे ना, रामा तेही सुतल होखे निर्भेद वारे ना। इस तरी करके वो बिल्कुल अभिधात्मक ढंग से चल रहल बा। ओकरा बाद एगो वीर गाथा काव्य आवता कुंवर विजयमल। वो
क्षत्रिय कुल के एगो नौजवान बहुत वीर तेजस्वी, ओकर वीरता के कहानी आवता और युद्ध के वर्णन बा ओकरा में, वीरता के बहुत लंबा गाथा काव्य के परंपरा बहुत दिन तक चलल, आजो चलल आ रहल बा, स्वरूप भले छोट होता जा। तो ओहू में बड़ुए यही तरी एगो रामा टेक लेके, रामा उहा सुबह सादे ले फौदी अरे ना, रामा धुरिया लागेला समाना वारे ना, रामा कुंवर नचावेला घोड़े वारे ना, रामा बोली उठे देवी दुर्गा वारे ना। एह तरी करके वो चलता वो कहानी आगे। ओकरा बाद लोरिकायन, खास करके आजकल थोड़ा सा जौन एगो राजनीतिक स्वरूप के कारण महापुरुषन के अथी स्वरूप संकुचित भइल जाता, तो वो तरीका से आजकल लोरिकायन के नायक जौन बड़े लोरिक वो यादव कुल के रहले। आजकल देखत नहीं कि बहुत उनका के समेटल जाता, हालांकि उनका साहित्य के जियावे के कोशिश नहीं कल जात। एक टिप्पणी के साथ हम आगे बढ़ब, साहित्य के जियावे के चाहिए ऐसा का सब साहित्यन के वो आदमी साहित्य में ही अक्षुण रह सकेलन। तो लोरिकायन के रचना भइल वो भोजपुरी में बा, ओहू में वीरता के प्रधानता बा, लोरी के वीरता के प्रधानता बा। ओकरा बाद भरथरी, गोपीचंद ये सब के रचना होता। सबसे अंतिम रूप जो आवता बहुत लोकप्रिय बड़ुए गाथा में उ बा आल्हा। रुआ लो देखत हो अभी जीवित परंपरा में अल्हे बड़ुए, सब परंपरा लगभग समाप्त होता रही। सब पहले पवारा ववारा गावत रहे लो, सुरथी बिरजा भार के एगो रूप धले रहे पवारा, वो सब खत्म भइल जाता। लेकिन आल्हा वहियों चलता। हमारा अगर रमना मैदान में सुनले बनी आल्हा गागा लोग जीविका भी चलावे था आजकल। शादी विवाह में भी आल्हा गवात रहे, तो आल्हा के अभी परंपरा आ रहल बा। हालांकि आल्हा में बहुत सारा पाठ भेद मिलेला। इतना लोकप्रिय भइल कि कई गो थी में माने कई गो भाषा में, कई गो क्षेत्रीय बोलियन में एक रूप अपन पावल जाला, जौना में भोजपुरियो एगो पावल जाला। ऐसे मूलतः जौन बा हिंदी के वीरगाथा काल जौन आई रहे, में चंद के बाद, कवि चंद के बाद, पृथ्वीराज रासो के बाद एगो वीरगाथा काव्य के रचना भइल परमाल रासो। महोबागढ़ के राजा परमर्दी देव रले उर्फ परमाल नाम रहे, उनके दरबारी कवि रले महाकवि जगनिक। उहे जगनिक परमाल रासो में एगो आल्हा खंड लिखलन, जौना में दूगो माने सामंत कुमार कहीं, राजपूत सामंत क्षत्रिय सामंत कुमार रहले, आल्हा आ रुदल, दूगो भाई, और दोनों के वीरता के वर्णन बा। इतना वीर रस प्रधान रचना है कि नस नस एकदम फड़के लगेला। आजो ढोलक के थाप पर लोग आवेला। ओमे वीरगाथा काल के विशेषता है कि ओमे श्रृंगार और युद्ध दोनों के बड़ा सुंदर समन्वय कॉम्बिनेशन मिलेला। तो एहू में उहे बड़ुए आल्हा उदल में कि रुदल बहुत वीर बड़ भाई के शादी खातिर एगो नैनागढ़ बड़ुए उजा चढ़ाई करता, राजकुमारी सोनवा से शादी करे खातिर। अब बहुत लंबा थोड़ा जो होता, युद्ध में वो विजयी होता, शादी होता। तो एह तरीका के करके बहुत लोकप्रिय भइल। रुआ सुनले हो आज कहीं के उदाहरण दी ले जा कि 12 बरिस लोग कुकुर जिए और 13 जिए सिवार, बरस 18 क्षत्रिय जिए आगे जीवन के अधिकार। हमने के पढ़त रही जाता क्षत्रिय कुल के जे रहत रहे लोग छात्र लोग, तो हमने के चिढ़ाई जाए कि क्षत्रिय तो 18 बरिस आगे जिएला तो अधिकार हो जाला, नहीं के कुछ लड़ाई मिलत तो चढ़ी के छतों पोले कूद जालो, कुछ चिढ़ावत रही जाए एक अथी क तो आनंद लेत रहे आदमी। माने आनंदों के एगो जरिया बा, इतना लोकप्रियता बा। तो ओमे आवता कि 12 बरिस ले कुकुर जिए और 13 जिए सियार, बरस 18 क्षत्रिय जिए आगे जीवन के अधिकार। ओमे वीरता के बहुत वर्णन बा। युद्ध के तड़तड़ तड़तड़ तेगा बाजे, उनके खबर लहर लहर लहरे तलवार। कैसे दो और बड़ुए जे छरियन के हुड़रा पर ओइसे ओइसे रौदे रुदल सरकार रुदल सरदार। तो
एह तरीका से वीरता के बहुत वर्णन आल्हा में मिलता। तो एगो हमनी के भोजपुरी काव्य के विकास के बहुत बड़ा मिल माने का कहल जाए स्तंभ गाथा काव्य के मानल जाए। लेकिन उतने बड़ा दुर्भाग्य बा कि विनष्ट के कगारे बड़ुए। और सही एगो हमनी के पढ़ाई ले जा कि काव्य विकसनशील होला, माने जे आवेला थोड़े ओकरा में जोड़त जाला। जैसे वाल्मीकि के रामायण वगैरह में बड़ुए कि कालांतर में ओमे जुड़त गईल बढ़त गईल। आजो कबीर दास में बहुत सारा जुड़ जाला। हमनियों के देहातों में लोग उनके नाम से कविता बना के 2 लाइन के दोहा अटपटा जोड़ देवेला उनकर नाम। तो विकसनशील होला बहुत सारा। पृथ्वीराज रासो विकसनशील रहल बा। पता ना ये गाथा काव्य विकसनशील ना होकर संकुचनशील हो गई। कहाँ बढ़े का चाहिए तहाँ घटत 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 ओकर रूप थोड़ा सा हो गई। कुंवर विजयबल के बारे में सुनले बनी कि रात रात भर गवात रहे तो 15 दिन में खत्म होते रहे वो गाथा। आज ऐसा बा कि 1 से 1.5 घंटा में पढ़ी जौन मिलत ओकर पाठ खत्म हो जाए। तो कितना खोले बा आदमी। तो लेकिन ये बहुत बड़ा योगदान बा गाथा काव्य के। अब आगे जौन है बार बार मानचित्र रुक गया है आ जाता। आगे जौन हमनी के अब बढ़ब जा गाथा के बाद जौन मिलता वो आके 14वीं शताब्दी के आसपास निर्गुण कवियन के आगमन, निर्गुण कवि लोग के आगमन होता। निर्गुणवादी ओहमें जौन जीव ब्रह्म माया आदि पर विचार कैल गई बड़ुए। ओकर निर्गुणवादियन के मूल आधार विचार करे के भोजपुरी भाषा बड़ुए। ओहमें कबीर दास जी के बहुत बड़ा स्थान बा। हमनी के सौभाग्य बा कि भोजपुरी के एगो ऐसा कवि प्राप्त भइले महात्मा कबीर के रूप में, जेकरा के बारे में कुछ भी कहल थोड़ा हो, लेकिन गौरव के बात बा कि कबीर भोजपुरी के। ऐसे तो उनका भाषा पर हम अभी नहीं कुछ चर्चा करत। केहू विद्वान लोग सुनी तो कही कि एक तरफा बोल के भागा तरह। उनका भाषा में खिचड़ी भाषा भी कहल गई बा। उनका भाषा के सधुकड़ी भाषा कहल गई बा। वो ठीक बा, वो तरीका के बा। उनकर जो दोहा साखी वगैरह बा ओमे वो मिलत रुए। लेकिन जो निर्गुण पावल जाता ये निर्वादी कवि ओमे सधुकड़ी मधुकड़ी खिचड़ी फिचड़ी नहीं खे। तो एकदम विशुद्ध है भोजपुरी के वो रचना बाड़ी से भोजपुरी में रचाइल बा सब रचना। कबीर दास के आगमन होता। भाव भूमि एगो भोजपुरी कविता के एगो बहुत बड़ा भाव भूमि भेटाता। उ बा ब्रह्म के प्रति चिंतन, ब्रह्म चिंतन। संसार का है ईश्वर का हवे, जीव का संबंध बा, का लक्ष्य बा, ये सब के विचार होखे लागल बा। ओमे ओकर माध्यम भोजपुरी भाषा के बनावल जाता बा। ये बहुत बड़ा सौभाग्य बा। तो निर्गुणवादी लोग कहता कि आचार्य शंकराचार्य के जौन बा ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्म नापरा। इहो लोग कहता कि संसार बा क्षरणशील हो जाए बा, क्षणभंगुर बा, मिट जाए वाला बा। यह संसार कागज की पुड़िया बूंद पड़े गल जाना है, यह संसार झाकर आग लगे जल जाना है। तो एह तरीका के बा मानत का बलो कि ब्रह्म ही सही बा, ब्रह्म जौन बा उहे सत्य बा, सब ई जौन दिखाई देता ई मिथ्या बा, ई झूठा बा। तो जीव जौन बा वो आके हिजा लपटा जाता माया में और भुला जाता अपना वास्तविक घर के, अपना प्रिय के भुला जाता। प्रतीकात्मक अर्थ में ईश्वर के प्रिय रूप में मान के और जीव के नारी रूप में मान के वहाँ निर्गुणवादी लोग ए पर विचार किले बा। तो सबसे पहल का आवता कबीर दास के। कबीर दास के जो निर्गुण बा वो में यही इस तथ्यन पर विचार कइल बा कि जीव जौन बा नश्वर बा,
ब्रह्म सत्य बा, इन संसार बा झूठा बा, एकरे के लेके वो बहुत सारा निर्गुणन के रुआ सुन ले कि उलटबासी टाइप के कि नैया बीच नदिया डूबत जाए, नैया बीच नदिया डूबत जाए, नाइये में नदी डूबत है, नाइये में नदी डूबत है, अजीब लागत रुए, लेकिन उलटबासी बा इस टाइप के। एक एक अचरज हम देखनी संतो बानर दूहत गाई, अपने बनरू दुधवा पी गईले घिउआ बनारस जाई, नैया बीच नदिया डूबत जाई। देखी भोजपुरी के रूप, विशुद्ध भोजपुरी के रूप बा। हमारा निखे लोगों के एको शब्द एने उने से लिहल गइल बा, खिचड़ी बनावल गइल होखे, एकदम आपन माल बा, चाउर दाल सब आपन बड़ुए, एकदम तेल मसाला सब आपन बा। एमे कौन ठगवा नगरिया लूटल हो, कहाँ बा एको खिचड़ी में सब, कौन ठगवा नगरिया लूटल हो, चंदन काठ के बनल खटोलना, तापर दुल्हिन सूतल हो, चारि जना मिल खाट उठौले, चारों ओर धू धू उठल हो, कौन ठगवा नगरिया लूटल हो। देखिए प्रतीकात्मक, हम अर्थ के ओर नहीं खी जा, विकास चूंकि हमने के पढ़े के बाद समझे के बाद अर्थ में अजुरा गिला पर अभी दिक्कत हुई, तो लेकिन भाव देखी, भाषा देखी, भाव और भाषा दोनों कितना गंभीर बा। रुआ लोग बहुत वहां के अथी बा प्रसिद्ध, चुनर में दाग कहाँ से लागल, चुनर में दाग कहाँ से लागल, जसवंत जी निखन जुड़ल हूं ना तो गवैती यही पर उनका से, चुनर में दाग कहाँ से लागल। चुनर का है, शरीर आत्मा जीव, जीव जीव का जो शरीर बा चुनर, एमे दाग कहाँ से लागल, आत्मा, एमे दाग कहाँ से लागल, चुनर में दाग कहाँ से लागल है। ईर्ष्या द्वेष काम मद क्रोध लोभ, इस सब का दाग है। आ ओजा से जीव निर्मल आवेला, स्वच्छ आवेला, एहिजा आके मैल हो जाला। अब बुझेबे ना करे कि कब कैसे कहाँ हो गई। चोर जब घर में घुसे ले से तो ना बुझा, चोरी करके चल जाला तो बुझाला कि आही दादा कैसे आ गई, हम तो हिजे सुतर रही, हम तो हिजे रही, हम तो जागले रही, अभी लगले तो आंख लागल हते, तरह तरह के लोग कहेला, लेकिन चोरा के चल जाला। ऐसे नहीं, सब चोर हवे, सब पते ना चले, घुस जाला आ घुस के सब कुछ लेके चल जाला। वही पर कहतनी कबीरदास जी कि चुनर में दाग कहाँ से लागल, रंग महल में 10 दरवाजा, 10 में ताला लागल, अरे कौन राह से चोरवा समैले दाग लगा के भागल, चुनर में दाग कहाँ से लागल। रंग महल में 10 शरीर रंग महल बा, 10 गो दरवाजा, 5 गो ज्ञानेन्द्रिय, 5 गो कर्मेंद्रिय, 10 गो दरवाजा बा, कस के दरवाजा भिड़ौले बा जीव, तब तो पता ना कौना राह से घुस गई, दाग लगा के भागियो गई। तो ये बहुत गंभीर भावन के अभिव्यक्त करे खातिर भोजपुरी भाषा के चुनाव कबीरदास जी कईनी। तो ये बहुत बड़ा सौभाग्य के बात बा कि भोजपुरी भाषा के शक्ति के वहां के देखोनी कि इतना बड़ा माने का कहल जाए ओकरा के ठीक है फिलोसफी के का कहल जाला, माने इतना बड़ा फिलोसफी के, इतना बड़ा दर्शन के, इतना बड़ा दर्शन के संभारे के क्षमता भोजपुरी भाषा के पास बा। भोजपुरी भाषा में इतना गहराई बा, इतना क्षमता बा कि जीव ब्रह्म माया के संबंध में वो अपन विचार प्रकट कर सके। तो कबीरदास जी के बहुत बड़ा योगदान बा। एगो लंबा भोजपुरी काव्य के एगो लंबा परंपरा निर्गुणवादी कवियन में पावल जाता। कबीरदास के एगो शिष्य परंपरा चलत रुए, जना में बहुत सारा शिष्य लोग उनकर आवता, ऐसने निर्गुण उ लोग आवता, ऐसने निर्गुण लिखता। तो कबीर के परंपरा में कबीर के निधन के बाद कबीर वाला जो गद्दी बा प्राप्त भई रहे, उनका एगो शिष्य रहनी बहुत प्रिय, उनका नाम रहे धर्मदास। धर्मदास के मिल रहे, धर्मदास जी के बहुत निर्गुण पावला कि लिखले बनी निर्गुण, और सब भोजपुरी में बा। ओहू में ब्रह्म जीव माया आदि पर विचार कैल गई बा।
तो वहाँ के कुछ निर्गुण के बानगी हमने के देखे जाए वहाँ के भोजपुरी के, कि कहवा से आइल जीव त कहाँ लपटाइल हो, कहवा से आइल जीव कहाँ लपटाइल हो, अरे कहवा में कैल मुकाम त कहाँ लपटाइल हो, कहवा से अइले जीव त काथी में समाइल हो, कहवा से अइले जीव त काथी में समाइल हो, अरे कहवा जे कैले मुकाम काथी में लपटाइल हो। जवाब अगला पद में जवाब बा वहां के देतनी कि निर्गुण से आइल जीव त सरगुण में समाइल हो, निर्गुण से आइल जीव त सरगुण में समाइल हो, अरे कायापुर में कैलसी मुकाम, कायागढ़ में कैलस मुकाम त माया में लपटाइल हो, कायागढ़ में कैलस मुकाम माया में लपटाइल हो। देखें रुआ धर्मदास जी के जो काव्य बा ओमे भोजपुरी के कितना निखरल रूप दिखाई देता। ऐसा ही वही परंपरा में धर्मदास के बाद वहाँ के बहुत महत्व मिला रहे धरणीदास। धरणीदास कबीर पंथी रहनी, कबीर के शिष्य रहनी, तो वहाँ के गीत बहुत लोकप्रिय भइल। थोड़ा सा रुआ लोग के एगो चीज घटना याद आवता, इतना लोकप्रिय भइल कि हम लिखे के फेरा में रहनी कि निराला जी जैसन कवि बलिया में एगो अपन शिष्य के यहाँ मित्र के यहाँ अपन जीवन के अंतिम क्षण गुजारत रही, बीमार रहत रही, तो वहाँ के तकिया के पास मुड़ितारी वहाँ के कमला शंकर नाम रहे मित्र के एगो कापी रख देले रही। निराला जी जब आई तरंग में तो में गीत उत लिख देते रही, तो हमें एगो गीत लिखल रहे कि खेलत में रहलू अंगनवा संगी ना साथी हो, खेलत में रहलू अंगनवा संगी ना साथी हो, आई गवन निगिचाइल भवन निगिचाई त बदन भइले धूमिल हो, अरे पहले गवनवा अइलू पनिया के भेजलन हो, देख किवा मोर भइल भारी त गागर फूटल हो। लंबा गीत बा, हमरा उतना याद नहीं है, मुखड़ा याद बा। तो वो कपिया में लिख देने, बाद में जब वहाँ के अथी के बाद संपादन लोग के लिए मृत्यु के बाद तो करा के निराला के गीत लोग मान ले लगा। लेकिन जब हम अध्ययन भोजपुरी के करे लगनी आ उ चीज हमरा दिमाग पर बैठा रहे तो देखनी कि भाई तो निर्गुण में ये तो धरणीदास के गीत है। निराला जी वृद्धावस्था में बीमार रहत रही, इस संस्कृत के प्रति असारता भइल हुई, आ गीत वहाँ की याद हुई, पढ़ले हो तो वहाँ के लिख देनी अपना कॉपी में। तो कहे के अर्थ ये बा कि ये सब निर्गुणवादी लोग के जो गीत बा इतना सुंदर बा, भाव में इतना गहराई बा कि बड़ बड़ विद्वान लोग के अपना ओर आकर्षित किए। तो धरणीदास के आवेला जौन अभी हम गीत कहनी है, अब का दोहरावला से कोनो फायदा नहीं खे, ओकरा ये ना देखी ये धरणीदास के ना हमारे सब ये धदास के है, धर्मेदास के है, धरणीदास के ना दास के है जौन हम अभी कनी है। धरणीदास जे कहवा से अइले जीव कहाँ लपटाइल हो, वो में आगे दूसर का अपन और सब बारे तो वो हमें लिखा था खेलत में रहनु आगनवा भवन निगिचाइल हो। तो ई धर्मदास के है, धरणीदास के ना। धरणीदास उनका बाद, धरणीदास उनका बाद आवत है। तो धरणीदास भोजपुरी में लिखत बहुत सुंदर सुंदर गीत बा कि पिया बड़ सुंदर सखी, पिया बड़ सुंदर सखी बनी गईले सहज स्नेह, जे जे सुंदरी देखन भावे ताकर हरिले ज्ञान, ता भुवन के रूप तुले कैसे करऊं बखान, सखी पिया बड़ सुंदर। तो ये तरीका से धरणीदास के गीत पावल जाला। वही परंपरा में ढेर लंबा परंपरा बा, कितना हम चर्चा करी। वही परंपरा में वो दरिया साहब, दू जना दरिया साहब रहे, एगो दरिया साहब बिहार वाले कहाले जो नेजे के धरकना डॉक्टर पी सिंह बाने नो, डॉक्टर पी सिंह के गांव के रहने, वहां के धरकना का हाला गौवा लेकिन नाम है धरकंदा। तो धरकंदा में वहां का जन्म भई रहे, बहुत पहुंचल निर्गुणवादी संत रहनी। तो दरिया साहब के बहुत नाम आवेला।
वहाँ के बहुत सारा ग्रंथ रचले बनी, लगभग 20 गोले ग्रंथ रचले बनी। तो उहों के सब ग्रंथ भोजपुरिये में बा। मोहि न भावे नैहरवा, मोहि न भावे नैहरवा ससुर जइबो ना। ये हम देखले बनी गावेला लोग अथी में भी, नाच उसमें भी सुबह के बेरा लोग गावेला कि मोहि न भावे नैहरवा ससुर जइबो ना। नैहर के लोगवा बड़ारे अरियार, नैहर के लोगवा बड़ारे अरियार, पिया के बचन सुनी लागेला बिकार। नैहर के लोगवा बड़ारे अरियार, पिया के बचन सुनी लागे ला बिकार। पिया एक डोलिया दिहले जाय, 5-25 के तेहि लागल कहार। यह तरीका से उहों का भोजपुरी में रचना किले बनी। तो रुआ लो देखत नहीं कि एगो बहुत लमहर परंपरा निर्गुणवादियन में मिलता। एगो शिवनारायण बाबा, शिवनारायण रहनी बलि, शिवनारायणी आजो गावेला, उहों के नावेला। एगो इजा के रहनी बगावा के रामेश्वर दास बाबा, बाबा रामेश्वर दास, हमरा तोरा राम के आसरे गुजरिया, दूसरा पर नइखे विश्वासरे दुबरिया। वो कहल जाला कि खेत में जनेरा के खेत के रखवाली करत दुबरिया नाव के एगो नौकर के साथे। आ इतना बड़ा भक्त रहलन, घर में कोनो शादी विवाह रहे, तिलक, सब लोग भुला गए उनका के दियारा में ले जाए के खाना। भूख लाग रहे, दुबरिया पूछल कि लागत है कि लोग भुला गए, नहीं खाना आवत, केहू नहीं आवत। तो वही पर वो गीत बना के गौलन कि हमरा तब बाटे राम जी के आसरे दुबरिया, दूसरा पर नइखे विश्वासरे दुबरिया। आ कहल जाला कि एगो बहुत सुंदर नौजवान का खाना लेके, बहुत सुंदर खाना, भिन्न भिन्न तरह के व्यंजन लेके आई। ये लोग खाई लो जानल, घर के लोग भेजोले बा, वो लोटा सिपाली चली गई। आ घर के लोग के जब ईद आइल, सुबह में के बाद छूट गई, बड़े दौड़ल आलू तो कहले कि ना तो भेजौले रहा, बहुत सुंदर खाना रहा, हे टाइप के लड़का रहा, ऐसन रहा, वैसन रहा। तो बहुत सारा दंत कथा बाड़ी से उहों का बुए कर्जा देवम बाबा निहों का। तो एगो लव परंपरा बड़ुए पलटू दास। इस तरीके बहुत रचना मिले तब भोजपुरी के निर्गुण में। तो यही बीच में एगो ऐसा नहीं है कि खाली निर्गुणे लिखात रहे, यही बीच में बहुत फुटकर रचना मिलेली सब। वो रुआ लो सुनले हो खब कृषि वैज्ञानिक घाघ भड्डरी डाक, ये सब नाम रुआ लो सुनले हो खब। आजो किसान लोग अब शुरू कर दिले हुई, अगर पुरानका जमाना के बचल हुई लोग किसान लोग, तो घाघ के कृषि वैज्ञानिक, तो घाघ के रचना भोजपुरी में पावल जाला। वो खेती बाड़ी से संबंधित बा। भड्डरी के रचना पावल जाला, वो ज्योतिष से संबंधित बा। तो ये सब भोजपुरी में पावल जाला। तो घाघ के बहुत सारा प्रचलित बा। उत्तम खेती मध्यम बान, निर्घिन चाकरी भीख निदान। देखी कितना सुंदर बात कले बड़े। आजकल लोग खेती के निर्घिन मानता और नौकरी के उत्तम मानता, लेकिन उनका जमाना में कहले कि उत्तम खेती जौन बा सबसे उत्तम मानल जाला। बान व्यापार मध्यम, आ नौकरी चाकरी तो अधम काम हो, आ भीख तो एकदम अब कोनो उपाय नहीं खे तो जीवन के निर्वाह खातिर। तो उत्तम खेती मध्यम बान, निर्घिन चाकरी भीख निदान। एक मास ऋतु आगे धावे, आधा जेठ आषाढ़ कहावे। चढ़त बरिसे आदरा के उतरत बरिसे हस्त, कतनो राजा डांडे बांधे खुश रहे गृहस्थ। बिन बैलन खेती करे बिन भाइन के रार, बिन बैलन खेती करे बिन भाइन के रार, बिन मेहरारू घर करे 14 लाख लबार। माने बिना बैले ना होखे, खेती ना दी दो कि हमरा करे के बाद, मैं खेती पिछुआ जाई, खत्म हो जाई, मैं बिया खेते में बुढ़ा जाई। एको भाई होइबे ना करे, घर में अकेले होकर जन्मल होकर एको भाई पीठ बना होके केहू से झगड़ा ना दी दो, के लाठी चले मार खा के अइबो। बियाह कैल ही ना होखो, लागो घर चलावे, गृहस्थी करे लगो, अपन ही गिरथिन बने लगो।
तो कहते कि 9 लाख झूठा के बराबर ही आदमी होले। 9 लाख झूठ के बराबर ही आदमी होले जे बिना खेत के, बिना बैल के खेती ना देवे, आ बिना भाई रहले केहू से झगड़ा ना देवे, आ बिना शादी विवाह कैले घर चलावे लगे, तो ओकरा से बड़ झूठा लार केहू नहीं है। तो ए तरीका से बहुत उनकर रचना मिलेला। नसखट खटिया दुलुकत घोड़, नाग रकसा विपत्ति के ओर। नसखट खटिया, नाग छोट बसखट होला, छोट हो जाला, लोग सुतेला ठेहुनवे लागेला गोड़, लेला ठेहुनवा के नीचे वाला बदारवा में छे ओकर ओरिशानावा, ओकरे के नस कहाला कि नसवे काट देखी ना गिर जाता बार बार कि नसवे काट दीही। तो ऐसन खटिया होखे आहा, ऐसन घोड़वहिया घोड़ा की नस दुलुकी चले, ओकरा ये भाग ही ना आवत होके, दुलुकी चलत होके, दुलुक मैं देहिए तुर दी वा दी आ झगड़ालू मेहरारू मिल जा, तो अब ए से बड़ विपत कुछ नहीं है। रात भर मेहनत करके आई उहे खटिया मिल जाएगी, जॉब टांग पसारी तो गोड़ी जाए लबदौरे में हैं। और ऐसा घोड़ा लेके जान चली बिया के खेत में कुछ तो दुलकाओ दुलकाओ में देह में दर्द कर दे, खट के आई तो घरे लेके बेलना मेहरारू मारे पड़े कल हैं। तो ए से बड़ विपत कुछ नहीं है। तो एह तरीका से ओह काल में एहू टाइप के रचना होत रहे भोजपुरी में। एह तरह भोजपुरी के बहुत विकास जन बा लगातार चल रहा बा भोजपुरी काव्य यात्रा के। आज हमने के जे एकरा के रोक दी जा, अगला बार फिर एगो एकर ये निर्गुण के बाद कुछ सगुणवादी कयो भई रहे उहो लो रचना कैले बा। तो अगला क्लास में हमने के सगुणवादी कवियन लोग के पढ़े के, बुझे के, देखे के विकास यात्रा, ओकरा बाद धीरे धीरे हमने के आधुनिक युग में प्रवेश करब जा, देखब जा कैसे विकास यात्रा चल रहा बा। आज हमने के जे कक्षा के समाप्त करी जा। धन्यवाद। प्रणाम सर। प्रणाम साहब। ठीक, प्रणाम प्रणाम।